जी असलकुम अच्छा करंट अफेयर्स जो जो लेक्चर नंबर ट्वेल्व होने में कुछ पार्ट रहे प्यो जी मैं तुम्हें ऑर्गेनाइजेशनल समिट्स कराइं तो हे जै बजार टेवी जो समिट्सा इन्हें कुछ अपडेटेड कुछ अपडेट मैं क्यों तो उ जरूर लिखी छोड़ो जरूर ये याद कजो जी मैं ती सेवन की समिट कराई बजार बवी की हुई हुआ, है हि बजार टेवी की याद कजो तोरोशम जापान में आई इनखा अलावा जी ट्वेंटी जी समिट बजार टवी की कुछ समिट्स इंडिया में थे ये तुम याद कजो ये मालिक से लिख्य एस सी ओ जॉरेन मिनिस्टर जी मीटिंग रिसेंटली थी उोवा में थी जैमें पाकिस्तान जो फॉरेन मिनिस्टर बिलावल भुट्टो भी वही हो तो जरूर याद, याद कर ये पॉइंटू जो नंढू नंढी पॉइंटू ये जरूर याद ये याद करज छो तो ये एग्जाम्स में ये इंदू रहद यानि कहीं भी एंगिल का अगर कोई सुवाल अची वे तो अच्छा इन बीमा गाल बुधा तो एक तो जी सेवन जी ट्वेंटी जबमिट जी ये तुम याद कजो है का जो नंबर भी याद कजो प्लस में एकड़ी ज ट्वेंटी जी बी समिट थे थी, कश्मीर के हवाले से जी इंडिया श्रीनगर में कश्मीर जो इंडियन ऑक्युपाइड कश्मीर है उन जो श्रीनगर शहर आ उन में थे त हिन में हिकु इहा शइ यादि कजो मां हिते लिखी न आहे पर तव्हां ज़रूरु हिन खे लिखी छॾिजो मां व वर्बली तव्हांखे ॿुधायां थो त हिकु इहा पॉइंट आहे त उहा श्रीनगर में कश्मीर जे हवाले सां थिए थी प्लस में ॿी इहा पॉइंट आहे त कुझु मुल्क़नि बाइकाट कयो आहे पार्टिसिपेट नथा कनि त उहे बि यादि करे छॾिजो हिकु उहो चाइना कयो आहे ऐं इन खां अलावा ॿियो साउदी कयो आहे ऐं इन खां अलावा टियों टर्की कयो आहे इहे टई मुल्क़ यादि कजो त इन्हनि टिनी मुल्क़नि बाइकाट क्यो आहे पार्टिसिपेट नथा कनि उहे त हिन अलावा कॉप जूं मां तव्हां खे टे सबिट्स ॿुधाए छॾियूं छवीह सतावीह इहा अठावीह ॿ हज़ार में जेका थियणी आहे कजो ब्रिक्स जी मां तव्हां खे नंबर तव्हां यादि कजो इन अलावा ॿियो आसियान जी समिट जेका मां तव्हां खे कराई उहा ॿ हज़ार ॿावीह जी हुई हीअ टेवीह जी जेका आहे उहा इंडोनेशिया में थींदी अच्छा हिन खां पोइ नेटो जी समिट इहा या तव्हां यादि कजो हिन खां अलावा वन ओशियन समिट किथे थींदी इहा तव्हां ॾिसी छॾिजो ऐं हीअ तव्हां कजो त ओ आई सी जी फॉरेन मिनिस्टर जेका मीटिंग आहे ऐं नंबर बि यादि कजो इहा मोरिटेनियम में थींदी आई आई टू यू टू इन जी जेका पहिरीं समिट आहे वाइस मिनिस्ट्रियल में इहा इहा पॉइंट यादि कजो त हिन जी पहिरीं समिट आहे रीसेंटली इहा जेका ऑर्गेनाइजेशन इहा ठही आहे जीअं आइ सां ॿ मुल्क़ आहिनि इंडिया ऐं इसराइल यू सां ॿ मुल्क़ आहिनि यू आई ऐं यू एस ए, ए इन खां अलावा हीअ शइ तव्हां ज़रूरु यादि कजो त इहा पाकिस्तान में कहिड़ी समिट थियणी आहे ऐं जेको आहे त इहे तव्हां ॾिसी छॾिजो ऐं बिम्स्टेक ऐं जेका बे ऑफ बंगाल सां टचिंग कंट्रीस आहिनि उन्हनि जी ऑर्गनाइजेशन आहे उहा थाईलैंड में थियणी आहे इन खां अलावा हीअ बि ज़रूरु ॾिसिजो त इंडिया में पहिरीं पहिरीं जेका आहे ग्लोबल बुद्धिस्ट कॉन्फ्रेंस जेका थिए थी इंडिया में थिए थी अॼु करंट अफेयर जेको स्पोर्ट्स जे हवाले सां जेके हुया उन में ही क्वेशन मां लिखी छॾियो आहे इहो तव्हां इहो मिस थी वियो मूंखां त तेरो थर्टीनथ आई सी सी वर्ल्ड कप जेको ॿ हज़ार टेवीह में थियणो आहे इहो इंडिया में थींदो इहो हिकु त यादि कजो इहो जेको आहे इन जो यानी किथे थियणो आहे प्लस में त प्लस में इहो तव्हां नंबर तव्हां यादि कजो त इहो काओ नंबर आहे वर्ल्डकप जो